रात के मैं सूत परेंव देसी मार के, चेत नइ हे काहीं मोला नशा बाढ़ गे, वो मोला नशा बाढ़ गे। त जूता मार ले, नहीं त चप्पल मार ले। अब भाई नशा में त जूता मारही तभो पता नहीं चले, चप्पल मारही तभो पता नहीं चले। पहली बात, आप जम्मो झन ला दिल से धन्यवाद, मोर जैसे घटिया थोपड़ा ला अतका कन कैमरा में लावत हो। नींबू मिर्ची कमाल हे सर। वो सब नींबू मिर्ची कमाल हरे। अउ संगवारी, आप मन पिक्चर देखे हो कि नहीं? तो पिक्चर के नाम जीरो बनही हीरो, जीरो बनही हीरो। जेन नहीं देखे हो ते मन आके एक बार अउ देखू, अपन आशीर्वाद दू। अउ ज्यादा नशा मत देखो संगवारी हो, नहीं तो मार वार पड़ सकथे, मैं बता रहा हूँ। दारू पी के अंदर में जान नहीं दे, और मैं थोड़ा पी डरे हूँ। सेफ्टी वाला डायलॉग, सेफ्टी वाला। सेफ्टी वाला डायलॉग में थोड़ा ज्यादा महंगा लगही। तैयार है। भैया जी, आप मन से हम जानना चाहबो, एक एल्बम से आप मन शुरुआत करे रहे, आज बड़े पर्दा में अब आप लोग देखो तो कैसे feel बिल्कुल संगवारी हो, बिल्कुल मैं बताना चाहता हूँ, इतना बड़े पर्दा में आज खड़े हों, मोर सौभाग्य के बात हरे। अउ भगवान करही तेकर ले बड़े पर्दा में हूँ मैं, हाँ, ये छोटे हवय। मतलब बड़े पर्दा में काम करे के वजह सिर्फ ये हरे, एक छोटे से चीज ह लेके आके यहाँ खड़ा करथे। भारती दीदी का आशीर्वाद हरे, जोन यहाँ आके मोला खड़ा करिस हे। मैं ओकर लायक नहीं रहे हूँ, नालायक हो गए। त बस लायक रहे हूँ, तभे लाइस आज मोला। 1 बज गे, भात नहीं खाए हूँ। भात खवाए बर कोन लेगही तेला पहली बता। नहीं, वो आंगनबाड़ी जाबो। आंगनबाड़ी। मास्टर भैया, ये बताओ, पूरा पिक्चर में नींबू लेके घूमत रहिथे, काटे नहीं होता। बिल्कुल, मैं बताना चाहता हूँ भाई, नींबू चाटले वाला हमर जो गीत रहिस हे, गाना रहिस हे, ओला देख के सब इंस्पायर होए हवय कि ये दरुहा हे। मतलब जबरदस्ती दरुहा बना दे। है ना, जो भी है, तो ये सब नींबू थोड़ा पीछे मैं हूँ भैया, ते बोलबे दीवार तोड़वा दूँ। आप बोलो ना, आप बोलो आप। तो ये पिक्चर में जो नींबू धराए हवय मोला, तो जो सॉन्ग रहिस हमर मन के नींबू चाटले, तो वो वायरल होए रहिस एक टाइम में, वो सब पसंद करिस ओला, अउ दरुहा के रोल में पसंद करथे, ओकर वजह से नींबू धराए रहिस कि ये पियाय मत पिक्चर में करके, तभो ले पी के चल देवत रहे कि दे। तो ये लूटा, तो सदा ये सादा रहा कि मतलब पिए के बाद जाओ तो नशा मत होए कि नींबू धराए रहिस हे, तभो नशा में रहा हम। ये पिक्चर ला देखे हो आप मन। चाटत कम देखे, सूंघत ज्यादा देखे। नहीं, वो सूंघत का है, चाटत नहीं बनत रहिस ना, ओकर वजह सूंघत रहे। तो बहुत बहुत शुभकामना सर, आप मन के फिल्म। तोर मामी मोला धोखा दिस, 20 रत्ता म छोड़ दिस रे भैया, काला बताऊं मैं। सर, एक ठन वो मामी है, वो मारथे सर डंडा में। बिल्कुल, बिल्कुल, नशा हो गए ना, एक दिन पी के नाली में पड़े रहे हो, अब मोला लगिस कि डौकी हरे, उठा के लेके जाही। फोटो वाला एक्ट एक बार हो जाए। कौन से वाला भैया? मामी के मारा था फोटो में। अच्छा। कान एकदम से बदल गया। अरे, वो मास्टर भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अब ओकर अलग पैसा लगही कि दे। मतलब पैसा छापे ला तैयार है। एक बार गाना गाना, नींबू चाट लेना। रात के मैं सूत परेंव देसी मार के, चेत नहीं हे काहीं मोला नशा बाढ़ गे, वो मोला नशा बाढ़ गे। त जूता मार ले, नहीं त चप्पल मार ले। अब भाई नशा में त जूता मारही तभो पता नहीं चले, चप्पल मारही तभो पता नहीं चले। तो जनता मन ला का अपील करूँ सर? मैं जनता मन ला सिर्फ ये बताना चाहता हूँ कि जीरो बनही हीरो देखे ल जाओ सबके सब, सबके आशीर्वाद बने रहे। मोर जैसे घटिया आदमी बड़े पर्दा में देखूँ, ये मोर लिए बहुत बड़े सौभाग्य के बात हरे। भैया, ये गाना है, पिक्चर के गाना है, एक ठो गाना। पिक्चर के गाना? हाँ, बहुत बढ़िया गाना हवय, बिल्कुल जाके देखू ना। अच्छा गाना है का? हाँ, वो दबंग दबंग वाला गाना बहुत पसंद है इसे, काबर कि ओमा लड़की जो डांस करिस ना, वो महूँ रहे हूँ। अब महुआ, ये मजा है नहीं। महुआ वाला, मोला लगत रहिस एक आठ दारू वारू वाला गाना मिल जाही करके, लेकिन अगले बार दूहूँ के हे। अच्छा। नहीं, दारू दूहूँ के हे, गाना नहीं दा। चलो, बहुत बहुत शुभकामनाएं सर, आप मन के पिक्चर। बस, बस, आप सबके आशीर्वाद हरे, जो यहाँ तक मैं खड़े हूँ। और मैं तो वो नेक्स्ट मूवी आपके बिल्कुल, नेक्स्ट मूवी आवत हे, आप मन ला बताना चाहत हूँ, जीरो बनही हीरो के बाद आवत हे हमर मन के गुइयां पिक्चर आवत हे, अमलेश भैया के साथ में, कका जिंदा हे आही, वो पवन भैया के साथ में, जेकर डायरेक्टर हवय हमर हेमलाल चतुर्वेदी, जे गाना गाय रहिस नींबू चाट ले, अउ उहू ल जाके देखो, नहीं देखो तो का करबो भैया आप? सर, गुइयां के रिलीज डेट दिसंबर बताए, सही बात है? दिसंबर, हाँ, दिसंबर के एक प्लानिंग रखे हे, एकदम फिक्स महूँ नहीं बोल सकूँ, काबर बाद में फिक्स बोल दूँ मोला, वो तो मोला गारी देवत का। चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार संगवारी, सीएम ब्लॉग ला देखत रहो, अपन आशीर्वाद बनाए रहो, वीडियो सब जगह शेयर करो, नवा देखइया मन ह बिल्कुल लाइक शेयर कमेंट करहू, अउ मया बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद।